पञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव। किरीटं फालनेत्रार्चिषादग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव
महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव नमः शिवाय शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव नमः शिवाय शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा
नेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। शम्भो महादेव देव। नमः शिवाय। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। शम्भो महादेव देव शिव। फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव
प्रचारम् सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवं शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिव शम्भो महादेव देवं शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं
शूलाहतारातिकूटम् शुद्धमर्धेन्दुचूडम् भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव नित्यं चिदानन्दरूपम् निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अप्पय्ययज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव नमः शिवाय शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव नित्यं चिदानन्दरूपम् निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव मन्दारभूत
प्रचारम् सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपम् निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापम् कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय किरीटं फालनेत्रार्चिषा
दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं
सिन्दूरदूरप्रचारम् सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपम् निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापम् कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्ध
दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव नमः शिवाय शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देव शिव फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव
प्रचारम् सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपम् निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापम् कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्यय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय किरीटं फालनेत्रार्चिषा दग्ध
दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवं नमः शिवाय शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेवं शिवा शम्भो महादेवदेवेश शम्भो शम्भो महादेवदेवं
गौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारम् सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा आप्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवम् नमः शिवाय
नेत्रार्चिषादग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। अप्पय्ययज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेद्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। शम्भो महादेव देवं नमः शिवाय। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। शम्भो महादेव देवं शिवा। फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषादग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रछापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा। कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं। शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं
राजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं नमः शिवाय शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवं शिवा फालावनं रत्किरीटं फालनेत्रार्चिषा दग्धपञ्चेषु कीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा नित्यं चिदानन्दरूपं निह्नुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वरागेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा कन्दर्पदर्पघ्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाभदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा मन्दारभूतेरुदारं मन्दरागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्दूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देवं शिवा शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देवं शिवा अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेशः शम्भो महादेव